मैं जीम चुका, म्हारो कोई स्टाफ रो आदमी कम नी। हाँ, मैं खायो थोड़ो थोड़ो, आधो आधो पुण पुण किलो खायो, खायो थोड़ो, ज्यादा नी खायो, थोड़ो। हाँ, इण चीज रो ध्यान राखजो। महाराज संत महात्मा केवे है कि संत समागम हरि कथा अर तुलसी दुर्लभ दोय, और सुत दारा और लक्ष्मी तो पापी के भी होय। परीक्षित जी राजा, मोहन गिरी जी काष्टी वाला अगर विराजमान वे तो पधारजो, 1100 रुपया आपरो, बहुत जोरदार ताली साथ स्वागत संतां मोहन गिरी जी काष्टी वाला। श्रीमद् भागवत कथा रो एक 5 मिनट रो प्रवचन है जको मैं बाकी राख दियो, उण प्रवचन में आप लोगां ने बतावणी चाहूं कि महाराज परीक्षित जी राजा कथा सुणे, बेने नरकां री कथा सुणाई, गुरु री मैं आपने बताई नी, गुरु बिना संसार पार नी वाली कथा सुणाई। और सुखदेव जी महाराज ने राजा परीक्षित जी महाराज कियो कि महाराज और जीवन रा कल्याण वास्ते मिनख ने कई करणो चाहिए, जण कियो माता पिता री सेवा, गुरु री सेवा, गाय री सेवा, धर्म री सेवा, संस्कृति री सेवा, आपणी मर्यादा रो पालन, ओ ही जीवन रो सबऊं बड़ो श्रेष्ठ साधन है। अब परीक्षित जी राजा कथा पूरी सुण चुका और सुखदेव जी महाराज परीक्षित जी राजा ने पूछे, हे राजन, आपने मैं 7 दिन तक श्रीमद् भागवत कथा रो प्रवचन सुणायो, आप बताओ, थाने सांप कोई काट सके, थाने कोई मौत मार सके? उण टाइम परीक्षित जी राजा जवाब दियो कि नैनं शस्त्राणि छिन्दन्ति नैनं दहति पावकः। नैनं शस्त्राणि छिन्दन्ति नैनं दहति पावकः। यानी आया है सो जावसी राजा रंक फकीर, और कोई सिंहासन चढ़ चले और कोई बंधे जंजीर। इस जीवन में हर वो व्यक्ति जाएगा जिस व्यक्ति को इस संसार को छोड़ करके जाना है। परीक्षित जी री चिंता मुक्त वेगी और भागवत रे मूंडा आगे झुकन प्रणाम करिया और परीक्षित जी महाराज रो मोक्ष वेगो और बेना प्राण परमात्मा में विलीन वेगा। वो सांप इण पुष्प माला में कीड़ो बणन आयो, क्योंकि चारों मेर सैनिक लागोड़ा, कोई हाप देखो तो काट दो मार, लेकिन मौत ने कोई नी रोक सके। वो सांप आयो, होनहार है सजना, होनहार इतनी बलवान है, जिण मैं आपने बताऊं, दो लाइनां सुणाऊंला होनहार री, सुणजो। के होनहार बलवान उसे थे, और कोई मत जाणो झूठी, ये कोई मत जाणो झूठी। अरे भरी सभा में लाज केरवा द्रौपदी री लूटी। होनहार बलवान उसे, होनहार बलवान उसे थे, कोई मत जाणो झूठी, और भरी सभा में लाज केरवा द्रौपदी री लूटी। और इणमें वो एक भजन है, इण भजन री एक लाइन है बड़ी इंपॉर्टेंट, सुणजो। के परत्रिया हरण कियो रावण रा, हिया री फूटी रे रावण रा, ओ हिया री फूटी। के परत्रिया हरण कियो रावण रा, हिया री फूटी। अरे परत्रिया हरण कियो रावण रा, हिया री फूटी रे रावण रा, हिया री फूटी। अरे वा सोने वाली लंका एक दिन बांदरा लूटी। सोना वाली लंका एक दिन बांदरा लूटी। और तो सरपंच साहब हिट गया परा। सरपंच साहब कठे, सरपंच साहब कठे? म्हारी बात सुण ला सरपंच साहब। के तो 20-25 बीघा जमी कठूं लियावो, नी तो सरकारी अठे डिपार्टमेंट की घणी जमी पड़ी है, जको अलॉट कर दो। ध्यान सुण लो, के तो कोई जजमान कनूं 10, 15, 20 बीघा जमीन लियावो, और नहीं तो सरकारी पड़ी जको अलॉट कर दो, जमीन तो देणी पड़ी, गया बात है। लोगां ने घणी गोचर दाबियोड़ी है, थारा गांव में तो भले कोनी वेला। बाकी गायां री, चिड़ियां री, कबूतरां री, माताजी री, भगवान री किणी कोनी छोड़ी, मुसाणां ने दाब लिया। आपको निवेदन करूं, गांव रा सरपंच हो और फौजी हो, गाय के लिए बलिदान करें, जमीन लाओ, नी वे तो सरकारी जमीन थाणे कने घणी पड़ी, अलॉट करो गौ माता रे वास्ते, लेकिन गायां ने जमीन देवो, ताकि गौ माता रे वास्ते चोखी जगह हो जाए। इतनी जगह में कोई गौशाला हाले। होनहार बलवान उसे कोई मत जाणो झूठी, और भरी सभा में लाज केरवा द्रौपदी लूटी। राजा राम कोनी बचिया। अरे दासी मदिरा रानी के कई ने, ओ पिला दीवी बूटी के कई ने, पिला दीवी बूटी। अरे राम गए बनवास दे दशरथ जी री छूटी। राम जी बनवास गया और दशरथ जी रा प्राण छूट गया, चारों ही बेटा आगा रेगा। ओ होनहारे, आपां की खेत री मूलियां। आपां कांई लेण आया अर कांई जावांला। परीक्षित जी राजा रो प्राण निकळ गो। वो नाग आयो, शरीर ने काटे तो कांई काटे, शरीर तो खत्म हो चुको। और शरीर है ना, आपणे इण शरीर री कोई वैल्यू नी। एक तो मिनख और एक कुत्ता रा शरीर री कोई वैल्यू कोनी, कठे काम नी आवे। गाय रो खाल रो काम आवे, हिरण रो खाल रो काम आवे, हाथी रा दांत काम आवे, शेर री खाल काम आवे, मिनख आळो कीं काम कोनी आवे। पाषाण झूकता 4 घंटा पछे लोग के हड़ी ढूको, ले जाओ, ले जाओ। हाँ, ई शरीर है तो जीवता जुगां में जितो काम करणो जको कर लो, इने बाद में, मरिया रे बाद में इनो कोई नी है। घंटा डेढ़ एक ढाई में तो गांव रा के खोटी वहां के मारो को दो लकड़ियां हल्ला टेको इन माथे। ध्यान राखजो, संसार में अगर आया हो तो कुछ के करणा के मजबूतीपणो रखणो मन में, दुख दीनपणो दर्शावणो ना जीवने, सुख भी हंस बोलण में और मर जावणो पाछो। राजा परीक्षित जी महाराज रो मोक्ष वेगो। कृष्ण भगवान, अरे बंस रा टाबर, एक बार उण बस्ती में संत महात्मा पधारगा और संतां रो अपमान करणे वास्ते कृष्ण भगवान रो दूजे नंबर री पत्नी जामवंती, जामवंती रो पहलो बेटो जिणरो नाम सांब। मैं थाने काल बतायो नी कि कृष्ण भगवान री आठूं पटराणियां रे 10-10 बेटा। तो कृष्ण भगवान री दूजी पत्नी जामवंती, जामवंती रे बेटा रो नाम सांब। और वो सांब जिण टेम लड़कियां रा गाबा पहर लेतो, औरतां रा गाबा पहर लेतो, तो उणने कोई ओळखता कोनी के ओ छोरो है कि छोरी है। तो उण गांव में एक दिन पांचवां संत महात्मा आया और गांव रा छोरा ठड़ोकड़ी करणे माथे बी छोकरा ने औरतां रा गाबा पहराई, पेट माथे तकियो बांध और संतां रे मूंडा आगे ले जान केवे, संतां, संतां, आ मारे नवी बीनणी है जको 5-7 दिन टाबर वेणो, बताओ इने बेटो वे कि बेटी वे? और संत बड़ा परम ज्ञानी हा। और संत देख और आंखें हूं जेरोक्स फोटोकॉपी काढ़ ली और देख कर कियो के ओ छोकरो है और थे मारो अपमान करणे वास्ते है जको इने औरत बणायो। जाओ, मैं थाने श्राप दूं कि इणे पेट में एक लोहड़ा रो मूसल निकली और वो सब यादवां वंश रो खात्मो कर दे। और महाराज, इण छोरा रा पेट में एक मूसल निकलियो, छोरा धूजने ढूका, बूढ़िया ने जान कियो, मैं गलती करी। और बूढ़िया कांई करियो, बिने अब दूजे तो कीं हूझ्यो कोनी, बिण मूसल ने कूटियो, पीसियो और बिणी चूर्ण बणा कियो, समुद्र में पाणी बेवे, जो इणमें है जको बेवाण दो। पण होणी ने कोई नी टाल सके। बा लोहड़ा री चूर्ण ही जको बी मूसल आळी चूर्ण है जको समुद्र के किनारे बस गई और ऊग गई और इणूं एक घास बणी, जिण घास को नाम पड़्यो एरका घास। और केवे के एरका घास इतनी खतरनाक है, बिणमें हाथी गयो परो वे तो बिणा ही टुकड़ा हो गया। आपणे संत महात्मा रा श्राप हूं, संत महात्मा देखो, एक तो संत रो, एक ब्राह्मण रो, एक गरीब रो। एक कबीरदास जी महाराज जी केवे के तुलसी हाय गरीब की और कबहूं न निष्फल जाय। तुलसी हाय गरीब की और कबहूं न निष्फल जाय, और मरे बैल के चाम से भैया लोह भस्म हो जाय। बुराई नी रहणी, एक तो गाय री, एक माँ बाप री, एक भाइयां री। भाइयां रो मूंडो कदे नी मारनो, माँ बाप री दुराई नी लेणी, गांव री नी लेणी, संत री, ब्राह्मण री और गरीब री दुआई नी लेणी, दुराई नी लेणी। आज यादवां रा वंश ने श्राप लागो, छोरा है जको श्राप रे माध्यम हूं दारू पीवणो, सट्टेबाजी, जुआ खेलणा हीक्या और एक दिन शराब पियोड़ा आपस में लड़कुट और सब खत्म होगा, सब रो खात्मो होगो। कृष्ण भगवान मन में विचार करियो कि जब ये सब पापी खत्म होगा तो मारो अब इण संसार में काम कांई? तो कृष्ण भगवान एक झाड़ी रे मांय जान बैठगा। कृष्ण भगवान रो पूरो शरीर है वज्र रो बण्योड़ो, बिण माथे तीर, तलवार, बंदूक, गोलो कीं काम नी आवे। लेकिन कृष्ण भगवान री पगतली है बा कमजोर है। और पगतली में एक मणियो है जिणरो नाम पद्म है, और वो लट्टू चमके ज्यूं चमके, तो कृष्ण भगवान टांग माथे टांग दियोड़ा बैठा हा। और उण टेम एक बहेलियो आयो, एक भील आयो, और वो भील मन में विचार करियो कोई जानवर बैठो है कि नी, आंख्यां पलके, खरगोश हिरण कीं वेला। और वो भील जिण टेम इण माथे वार करियो, तो कृष्ण भगवान रे शरीर को आह निकली और आगे जान दौड़न देखे तो दुनिया रो मालिक कृष्ण भगवान। और वो पगां में पड़गो, हे दयालु, हे गोविंद, हे गिरधारी, हे मुरारी, हे गोपाल, मारूं बहुत मोटी गलती वेगी, क्षमा कर देजो। उण टेम कृष्ण भगवान के, थूं रो मत, थूं मने तीर नी मारियो, मैं तो थारो तीर खायो हूं। थारो मारो एक कर्जो है पुराणो, जको मैं, मासा नीचे बैठो। हाँ, मैं दे दूं, 5 मिनट दे दो सर, मैं दे दूं सर। थारो मारो एक कर्जो बाकी है, वो कर्जो उतार लूं। नीचे बिराजो मासा, 2 मिनट बाद। जम्मी नी आवे जिते दीजो कीं नी बोलूं, जम्मी आवणी चाहिए। हाँ, 2 मिनट बिराजो। सरपंच साहब सीधी धमकी है, के तो जम्मी ले आवो। ओ सरपंच साहब, सरपंच साहब, के तो जमी लियावो, नी तो सरकार हूँ अलॉट कर दो, जमी देणी पड़ी थाने। हाँ, नी तो 50 लाख रुपया दे दो, मारे तो 1 करोड़ को टारगेट चाहिए। महाराज, के तो जमी लियावो, नी तो सरकार हूँ दे दो। कठी ना सदी सरकारी अलॉट कर दो। हाँ। 21 बीघा जमीन गौ माता रे वास्ते। नांव कई बोलो? झालामणिया जांगिड़ परिवार, ओई सुतार परिवार, जांगिड़ परिवार, कुरेश बाबा सुतारा परिवार री तरफ हूँ 21 बीघा जमीन गौ मात की। सुतार परिवार कने साथी लेणो, जांगिड़ परिवार निकलो। हगळा परिवार निकलो। साथे विना आदुराम भाई, सॉरी, क्षमा चाहूँ। वो भाई मेघवाल जी है, बेने लिया जो। ओम जी मेघवाल। भाया कीकर मामलो ठीक है? बोला गौ मात की। ये तो थोड़ो सो आंचो करो, बाकी मारे तो विचार है दो एक दिन लेन भाई मारो करबो पड़तो, बताई दी। भले कटे पूरा गांव में फिरता फिरा। जांगिड़ परिवार से निवेदन है, 21 और 5, 26 बीघा जमीन जांगिड़ परिवार, टोटल 21 बीघा। आगली हमेत पांच और टिकाई दी, 21 और 5, 26 बीघा जमीन जांगिड़ परिवार जिंदाबाद। क्या बात है भाई, बोलो विश्वकर्मा जी महाराज की। अच्छा नहीं, अच्छा नहीं, लो, अच्छा भी हाँ लो, अच्छा, अच्छा ले आओ। श्रीमान डॉक्टर साहब पधारे हैं क्या? एक मिनट, आप हाँ नहीं खड़े हो सर। भाई सरपंच साहब, आज तक बड़ो सहयोग रियो, लेकिन आज तक मैं कदे एड़ो नी हुणियो कि ओ परिवार ट्रैक्टर भी देवे, गेट भी बनावे, जमीन भी दे रियो है, पैसा भी दे रियो है। कुछ तो है, कुछ तो है, कुछ तो है। एक चीज सरपंच साहब मैं ही मांग लूं भाई, पर्सनल मांग लूं। बिल्कुल, आदेश करो, आप भी करो। देखो, मैं पर्सनल तो नी मांगी मारी जिंदगी में, मारे काका, मारो काको आईगो कि पर्सनल मत मांगजे कदे। नी मांगू, मने तो एक बढ़िया 500 रुपया देन गया जो कोई मैं कोनी लियो। मारो सत जा नी मांगू। मैं तो यूं ही कहूं बात कर, पुष्प की माला तो मांग सकूं ना? नहीं, सत तो सत जा, मांगो जणा, बिना मांगे मैं जाणो बाप जी क्यों नी लो? हाँ। मने अगर देणी भी चाहो तो एक बिरामी गांव में गौशाला बणे, अगर देणी चाहो तो एक पाणी रो होप दे सको, मारे घर वास्ते नी मांगू कभी भी, जिंदगी में नी मांगू। हाँ, हाँ, बाकी मने की भी चाहिए, मारे वास्ते पर्सनल जिंदगी में नी मांगियो। ओलो साहब, पांच खेली जांगिड़ समाज की संस्था की तरफ से बढ़िया नी सा भरनी शुरू हो गई है गोपाष्टमी के दिन। जोरदार ताली साथ स्वागत, बहुत बहुत साधुवाद। हो जावो तैयार साथियों, हो जावो तैयार। और मैं निवेदन करूं इन गांव रा सरपंच साहब ने, भाई चंद्रो भाई, कोई पर्सनली मत ले जाओ। आप कोई पर्सनली नी लेवे कि भाई किने बुलाए, किने बुलाए, आप पूरी बस्ती की तरफ है। ये पुष्प लायोड़ा, एक टोकरी भरियोड़ा और जमीनदाता परिवार माथे पुष्पां री बरसात कर और इन परिवार रो है जको मान सम्मान बढ़ाओ। गांव रा पंडित जी निवेदन, अठे आओ पंडित जी, ए तिलक ले काढो एना रे खाना गांव रा। हाँ, आपणा गांव रा पंडित जी आओ सा। और महाराज एने तिलक काढो, ले जाओ सा, कुंकू थाली ले जाओ। एने तिलक काढो ई परिवार है। और पुष्प लायोड़ा मारे कने एक टोकरी भरियोड़ा। जांगिड़ समाज संस्था है सा आपणे। जांगिड़ समाज संस्था तो वो आपणे अठे भी कुछ करियो। तो प्रथम शुरुआत है, हाल तो ताल रो पड़ियो, बाटा बाटा निकल जाऊं। बड़ी मेहरबानी करी आप लोग कि गायां रे पांच खेलियां माने उठे ठाणा चाहिए, खेली ठाण बणा देजो ठेठो। दूजो की कोनी चाहिए, नाम लिख देवां विश्वकर्मा जी महाराज रे चरणां री कृपा। हाँ। हाँ, सरपंच साहब कह रहे हैं कि आज मैं अगर सरपंच पद पे हूं तो उसके लिए मुझे सलाह देने में सबसे बड़ा सहयोग है डॉक्टर साहब का, जिन्होंने मुझे सलाह दी और फिर गांव वालों ने साफा पहना करके मुझे जीता करके सरपंच बनाया। लेकिन इस परिवार की मेरे ऊपर बड़ी छत्र छाया है। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। अबे मातो हरू करां, थे तो पंडित जी करिया जाओ तिलक, और मैं करां पुष्प ले जाओ, पुष्प ले जाओ गांव रा, और इन माथे पुष्पां री बरसात करो और इन परिवार रो मान सम्मान करो। हाँ, ये परिवार रो मान सम्मान करो। बेहूं तो राजेश भाई। आओ, चार पांच में ले आओ। पुष्पां री बरसात और पुष्पों के साथ में तालियों की बरसात। दोपड़ा उड़ा देजो, कोई बच्चो उठ नहीं आवे। धीरे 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 धीरे। हो जावो तैयार साथियों, हो जावो तैयार, हो जावो तैयार साथियों, हो जावो तैयार। अर्पित कर दो तन मन धन, मांग रहा बलिदान वतन। अर्पित कर दो तन मन धन, मांग रहा बलिदान वतन। अगर देश के काम न आए तो जीवन बेकार, तो जीवन बेकार। हो जाओ तैयार साथियों, हो जाओ तैयार, हो जाओ तैयार साथियों, हो जाओ तैयार। फौजी साहब, अरे आओ, फौजी साहब, अरे आओ। अरे भाई, मैं खाऊं तो बता दे, उठाई लो इन्हें, उठाई लो सबने, उठाई लो, उठाई लो। सोचने का समय गया, उठो लिखो इतिहास नया। सोचने का समय गया, उठो लिखो इतिहास नया। बंसी फेंको और उठा लो हाथों में तलवार, हाथों में तलवार। हो जाओ तैयार साथियों, हो जाओ तैयार। हाथों में तलवार साथियों, हो जाओ तैयार। विश्वकर्मा भगवान की, बाबा राम पीर की। हथियारों को इन्हें हमारा देखभाल नहीं उठाई लो, टेंशन मत लो। ओम जी रो भी मान बढ़ाओ, इस आदमी ने भी बहुत कुछ किया है। हाँ, बिल्कुल सम्मान करो। क्या बात है भाई, ओम जी महाराज मेघवाल। जो है फर्ज अपना वो, जो है फर्ज अपना वो अदा कीजिए। गौ माता के लिए दुआ कीजिए, हो गौ माता के लिए दुआ कीजिए। जो है फर्ज अपना वो, जो है फर्ज अपना वो अदा कीजिए। गौ के वास्ते दुआ कीजिए, गौ के वास्ते दुआ कीजिए। कह दो उन भक्तों से, हम तुम्हारे साथ हैं। कह दो उन भक्तों से, हम तुम्हारे साथ हैं। तन मन से सेवा करेंगे, डरने की क्या बात है? तन मन से सेवा करेंगे, डरने की क्या बात है? गौ सेवा करके रहेंगे, गौ सेवा करके रहेंगे, दुआ कीजिए। गायों के वास्ते दुआ कीजिए, गायों के वास्ते दुआ कीजिए। जो है फर्ज अपना वो, जो है फर्ज अपना वो अदा कीजिए। आपने निवेदन, सुतार परिवार ऊपर आवे, आपका साफा पहना के स्वागत है। सुतार परिवार साफा पहनाओ सर। बस यार निवेदन, सुतार परिवार से निवेदन, कृपया मंच पे आ जावे। सरपंच साहब, आपसे नहीं है, मुझे ये भी पता है। मैं इदूर बोबाड़ा करी आज मांगी आज जाणियो बामण हार्ट अटैक आ जाए, इन्हें जमी दिराऊं। परमपिता परमेश्वर की कृपा है तो 36 कौम देखने में म्हारी बहनों और लुगाई जो भी इकट्ठी हुई है और जो 36 कौम रा भाई, बहन, बच्चा और जितना भी आया है, आगे पाछे लोग बाग, सबरो स्वागत है। एन मैं एक भगवान रो भगत और गायां रो सेवक हूँ। म्हाने अगर मान लो पूर्ण करी यज्ञ 33 करोड़ देवता में सबां ने सलाम है। और मैं बहुत भारी आप लोगों रो आभारी हूँ, एन मने सद्बुद्धि देवे जो मैं इण काम ने करतो रहूं। थोड़ो रेवेला और इण गौशाला में 5 करोड़ रुपया 24 घंटा एडवांस रेवेला। ब्याज ब्याज गायां पड़ जावेला, इसको आप मिटाना। हुकम, गुरु तो ने मने कहा है कि अगर बरसात मेह पड़े तो ये हगळा राजी नी होवे। इण वास्ते जे मान लो कोई लोगों म्हारी कोई गलती होगी है, करी है, तो मैं लोगों सबों क्षमा मांगी, तो भी बे लोग नी झुकिया करिया, तो भाई इण आगे तो कांई जोर करां, बताओ। सब है, आपां ने झुकावणा कोनी, आपां ने तो गले लगाणा है, अपने को तो गले लगाणा है। आपां की मेचा कोनी, म्हारी एक भावना है, मैं आपने कियो, आप बस्ती रो बहुत बहुत साधुवाद। मैं सरपंच साहब ने निवेदन करूं, आप मांगीलाल जी अध्यक्ष, सरपंच साहब तीनों खड़ा हो और इण सुथार परिवार ने सबने साफो पहराई और मान सम्मान करो। आपरे गांव में और कोई भी उन्हें ऊपर बुला रही जाओ, एक आध क्यों अब भीड़ आद वो मंच है नी, थोड़ो कमजोर है। अरे मैं जाणूं छा, मैं बुलावतो ही छूं, क्यों नी आवे? मैं निवेदन करूं सा, हेंगो बुजुर्ग है जो आगे पधारो। एक मिनट, कैमरामैन साहब को निवेदन, कैमरामैन इधर लेके आवे। और कुछ बस थे तो भाई ताळियां में दो, ढोल बाजे जो ताळियां में दो। हाँ, 21 बीघा हाल चार दीवारी कराणी है। गौशाला रो वो कार्यक्रम 1 करोड़ माथे पहुंच चुको है। कोई छोटी मोटी बात नहीं है, जमीन पे लागे, फोकट में थोड़ी आवे। ये छोटा बच्चा ने थोड़ा बीट करो, मार क्यों निकल जरूरत पड़ी। सबां ने पहराई दो भाई, आदूराम जी तो खूब मेहरबानी राखी है, डॉक्टर साहब नी पधारिया, मन में रह जाई मांके। मने ध्यान है सा, राते वो बास नहीं आलो हाथ से। दान देना बहुत उच्च कोटि का दान। उच्च कोटि का दान सबसे बड़ा दान है। मैं निवेदन करूं, पुरी जी ने भी पहराओ सा, एक साफो पुरी जी ने पहराओ, एक पुरी जी ने पहराओ। और जिने जिने साफो पहरायो, कृपया आप, हाँ, सोनी बापजी सिर मोटा सपूत रा। ओए भगवो ही जाए। हाँ, आपां तो है भगवाधारी हां। सो पहले बापजी हो, मैं खोलूं काम कोनी है। जाट निर्धार खोले तो चले। इसमें खोले चले, आपां क्यों खोलां? जको गाबा मोड़ लगे नी, जको खोल ले। साहब, पहले तो गजब ही फूट रहा। एक मिनट, मैं निवेदन करूंगा, गणपति भाई व्यास, माइक्रोफोन कृपया एक इधर देने की कृपा करें, और मैं बोलूंगा अभी। गोप जी जांगिड़ साहब का स्वागत, जोरदार तालियों के साथ स्वागत। ओम जी का स्वागत करजो भाई, ओम जी ने एक बार लो। एने साथे छोटा बच्चा एड़ा ने एलकेजी, यूकेजी, एनो भी स्वागत करजो। हाँ, हाँ। बहुत बहुत साधु है आपरो सहयोग है, आपरो बहुत बहुत धन्यवाद है। इण बस्ती री बड़ी महिमा अपरंपार है, वारे भाई बस्ती, क्या बात है। मैं निवेदन करूंगा हमारे मुख्य व्यवस्थापक भाई राजेश मेड़ा से कि आज हवन के अंदर अपने को कितनी इनकम हुई है, कितना रोकड़ है, कितना बाकी है, कितना पइया होम रे मांय आया, जको मने विवरण चाहिए 5 मिनट में। आपके पास में डायरी होगी, मुझे 5 मिनट में विवरण बतावें। एने हंगाने आके सीधा लेण में खड़ा कराला ने एक फोटो सेशन कराला और काले अखबार में दिखवाओ। सही बात है, होना ही चाहिए। एक पंडित जी है ना, थारे पंडित जी स्वागत कर दियो भाई। ब्राह्मण देवता है। आओ पंडित जी, आओ, है सर। माता बहनों ने सबने निवेदन है। ओ। बापजी, ताली में कंजूसी नहीं। क्या दे, भोजन आवता करनी आज। सबने भोजन आवता करनी है। सबने। हाँ, भोजन करने जाना। एक 10 बच्चियां खड़ी हो जाओ। मोटी, मोटी, मोटी। मोटो भाई ओम जी है, वो बीघा है। ए भाई, झांकी बात तो कोनी, दूजो काम है, झांकी रो काम कोनी। अरे है, मोटा ही है, देवा, देवना धणी। एक बार जोरदार ताळियां भाई इन पप्पूराम गुर्जर वास्ते। अरे, पप्पू बोलो किधर है? पंडित जी, अशोक जी दादी ने बताया कि मैं मंच पर किसी तरह की दान दक्षिणा स्वीकार नहीं करूंगा। आपके बीच में ये 10 बेटियां थालियां लेकर के। पप्पूराम की, देव नारायण भगवान की। अबे उठ, म्हारी बात सुण, उठ, थोड़ो नाच, मैं एक भजन गाऊं, मैं एक भजन गाऊं। अरे छोरियां म्हारी गावो ने बजावो रे घाघरी। गौरी बाई, गौरी बाई। ए छोरियां म्हारी गावो ने बजावो घाघरी गूंजे। छोरियां म्हारी गावो ए बजावो घाघरी गूंजे। म्हारा नारायण, म्हारा देव जी रा, म्हारा नारायण रा गावो मंगलाचार। नारायण झूले पालणी, नारायण झूले पालणी। छोरियां म्हारी गावो ए बजावो घाघरी गूंजरिया, छोरियां म्हारी गावो ए बजावो घाघरी गूंजरिया। और बोलो ठाकुर जी महाराज की जय हो। अरे इण सुतार परिवार रो तो होना रो बाटो लगावे तो ही कम है गांव रा। इने तामर पत्तल नहीं, होना रो बाटो सुतार परिवार रो नाम रो लगावे तो भी कम है। ई परिवार रो कर्जो कदेई नहीं उतार सके गांव। ऐसो काम करियो है उस जको कार्यकारिणी है। अगर पांच-सात मेंबर अठे है तो मैं वेणो भी स्वागत करनी चाहूँ। और वो भी स्वागत वास्ते दूजो म्हारे कने कीं सामान नहीं है, पुष्प है। हाँ बेटा, तू ले ले बेटा, जा। बोलो। ले बेटा, थारे भले आया, ले ले। बोलो गौ मात की। सरपंच साहब कुछ कहना चाहते हैं। आ एक कोई कॉपी में कीं लिख लाया। गांव रा सबने निवेदन, 2 मिनट वास्ते बिराजो भाया, और उण बाद में कृपा राधा कृष्ण। भाई हुणो, मैं कहूँ जो हुण लो। भगवान राधा कृष्ण भगवान री कृपा, जगदम्बा माता री कृपा। सरवण, तने एक फोन दियोड़ो है। जगदम्बा माता री कृपा, रामसा पीर री कृपा, जम्भेश्वर भगवान री कृपा, तेजाजी महाराज री कृपा, विश्वकर्मा भगवान री कृपा, सती माता री कृपा, श्रीयादे माता री कृपा, भेरूजी महाराज री कृपा, बालाजी महाराज री कृपा, गोसाई जी महाराज री कृपा, देवनारायण भगवान री कृपा हूँ, गौ माता री कृपा हूँ, गौशाला प्रांगण में 10 दिवसीय श्रीमद् भागवत कथा रो आयोजन राखियो, जो 2 तारीख को लेन आज 11 तारीख तक चलियो। इणमें 10 तारीख ने यानी काले रात रा गौशाला प्रांगण में प्रसादी राखी, हूँ विशाल भजन संध्या राखी। इण गौशाला में 108 कुंडी गोपुष्टि आज हवन राखियो, जिणरा यजमान भाई बाबूजी रिया। साथ में दो टाइम महाप्रसादी राखी। आपणे इण गौशाला में क्यों के देखो, मैं 4 दिन या 5-10 दिन या कथा करण, मैं कहूँ सा 50 लाख आया, 60 आया, करोड़ आया, अबे कीकर आया जको भी हुणाई दूं, ताकि कोई ने गलतफहमी नहीं रहे। आपणी इण गांव में मैं चार-पांच बूढ़ा बुजुर्गां ने पूछियो कि भाई थाणे गांव में जमीन री कीमत कांई है, जण कियो सा 2-2.5 लाख रुपया समथिंग म्हाणे गांव में जमीन री कीमत है, कांई सा आई जाए इतनी है। तो आपणे इण गौशाला में जांगिड़ परिवार री तरफ 26 बीघा जमीन है और 26 दूनी 52 यानी 51 लाख रुपया री जमीन गौ माता वास्ते है। अब ओ आंकड़ो आप हुण लेजो, ओ आंकड़ो हुण लेजो कि गौशाला में आपां ने जो अबे आज रे दिन में हो जो जांगिड़ परिवार जो मेहरबानी करी है, इण अलावा भाई ओम जी मेघवाल जमीन दी हुई है, तो ओम जी मेघवाल जी 4 बीघा और 26 न 4, 30 बीघा जमीन थाणे कने वेगी है। और 30 बीघा जमीन ने 2 लाख रुपया बीघा हिसाब हूँ अगर सिस्टम हूँ करां तो 60 लाख रुपया री जमीन इण गौशाला में भागवत कथा रे माध्यम हूँ आपां ने जमीन मिली है। जण 60 लाख रो हिसाब हुओ, 60 लाख रुपया इण कने रोकड़ नहीं आया, लेकिन आपां कने 60 लाख री जमीन आयगी। आ आपां ने 60 लाख रुपया री गौशाला नाम हूँ जमीन री पहली मजूरी। और उण बाद में जांगिड़ परिवार री तरफ हूँ 11 लाख रुपया है जको गेट बणावण वास्ते निमित्त दिया। ए 60 और 70 लाख रुपया। उण बाद में ईज जांगिड़ परिवार री तरफूं ट्रैक्टर दियो, ईज ट्रैक्टर दियो, 2-3-4 लाख बिना ट्रैक्टर केणो आतो वेला। वियो, उण बाद में 74 लाख गिणना और 7 लाख रुपया री आपणे सरपंच साहब री मेहनत हूं, आपणा विधायक साहब है जको गर्ग साहब, बेणी तरफूं 7 लाख रुपया कैश पेमेंट, अठे एक हॉल री घोषणा है। टोटल आपणे 70 लाख रुपया रो एस्टिमेट हुयो। और उण बाद में आपणी गौशाला में एक खेली, एक ठाण और एक पुरी जी या गिरी जी परिवार, कांई नाम है भूलगो, जिणी तरफूं एक ऑफिस, हेम गिरी जी तरफूं ऑफिस आयो, हेम गिरी जी महाराज जी तरफूं ऑफिस आयो। और आपण कने और 4-5 लाख रुपया रो और एस्टिमेट आयो, उनको 70-75 लाख रुपया रो एस्टिमेट हुयो। और उण बाद में आपणे कने कम से कम है तो वो धान और वो चारो लगभग 4 लाख रुपया रो आपणे धान न चारा री है, जको बिल्कुल कैलकुलेशन कर लो, मोल लान लेख लो, जकनी आपण भी लगभग आपां 80 लाख रुपया तक पूगा। आज रा दिन में काले गांव है, बस्ती है, 36 कौम है, आदमी रे हांडी वे तो माथे ढकणी दे दे, मिनख रे मुंडे आडे कीं नी दीजे। बस्ती विराजमान हो, काले गौशाला समिति वाला बैठा है, आपरी इण गौशाला री इण समिति निमित्त में ए एक चीज रो बताई दियो भाई, कमरो भी है, धान भी है, खेली भी आई है, ठाण भी आई है। यूं करन आपणे 80 लाख रुपया, 85 लाख री ऐसी आवंद वी है, जको आवंद सीधी डायरेक्ट आई, गेट आलो गेट बणाई, कमरा आलो कमरो बणाई, खेली आली खेली बणाई, ठाण आली ठाण बणाई, ना तो गौशाला आला पइया हाथ में लिया, ना इण माथे कोई बोझो, अबे खुद बणावो, खुद रो काम। ट्रैक्टर आलो ट्रैक्टर लाई, कठे कोई चोरी नहीं। उण बाद में, थोड़ी आवाज नहीं करे साहब। उण बाद में श्रीमद् भागवत कथा जो आ कथा करवाई है, इण कथा में मैं आज भी छाती ठोकन कह सकूं, मांगीलाल जी बैठा, भाई बागू जी बैठा, ए अध्यक्ष जी बैठा, ए सरपंच साहब बैठा, इण गौशाला री, इण कथा रे निमित्त में मैं आपरी गौशाला रो आज तक 1 रुपयो भी मैं और म्हारा आदमी 1 रुपयो भी मैं नहीं लियो। कि तो हमने 1 रुपया भी आपसे नहीं लिया। मैं अठे आया, पाणी रो होद भी आपरे आयोड़ो है। मैं अठे आप साहब, सरपंच साहब री तरफ पर्सनल होद है, एक जगह और होद है, दो होदा आयोड़ा है। मैं अठे आया जण म्हाने दो चार जणा पूछे, महाराज थे कांई लेवो? जण मैं एक हीज कियो, मैं अशोक महाराज मंच माथे बैठो हूँ, मैं 1 रुपया री भी मांग नहीं करूं। और मैं जिण टाइम बस्ती हूँ रवाना व्या हूँ, उण टाइम मने बस्ती जको भी तिलक काढ दे, म्हारी झोली में ब्राह्मण रो बेटो लेन जाऊं, मने कोई एतराज कोनी। आज भी मैं भी म्हारी जबान माथे कायम हूँ, लेकिन वो तो म्हारी मेहनत है म्हारी। मैं एक कथा वाचक हूँ, आ टेंट म्हारो नहीं है, ना म्हारे टेंट रो धंधो है, वो जनरेटर म्हारो नहीं है, ना म्हारे जनरेटर रो धंधो है, ना म्हारो साउंड है। तो ए लोग जो व्यवस्था करी है थारा गांव वाला, आ सब व्यवस्था थारा गांव री है, अध्यक्ष री, सचिव री, कोषाध्यक्ष री और गांव रा कार्यकर्ता री आ एक मेहनत है। इण किताब में पेज नंबर 1 हूं लेन 25 तक जको पॉइंट है, उणमें बिल्कुल विवरण लिखियोड़ो है कि भाई फलाण जी रे उठूं कमरो आयो, टांको आयो, इणा पैसा आपां नहीं लेवां, ए खुद बणावेला। और इण कथा में आज तक, अबार शाम तक हवन वालो मने एस्टिमेट राजेश जी नहीं बतायो। राजेश जी, मुझे हवन का एस्टिमेट आपने नहीं बताया। आज तक शाम तक मने उम्मीद है कि आ कथा जिण टाइम पूर्ण वेवेला जण एण कने 10 लाख रुपयो कैश पेमेंट हाथ में दे। कितो? 10 लाख रुपयो। बाकी 80 लाख रुपया रो जमीन है, निर्माण है, पर्सनल निर्माण है, जितो एन गौशाला समिति ने कोई लेणो देणो नहीं, ए जगह बतावेला कि सा आपने अठे बणाणो, ताकि ही कोई प्रकार री कोई एण माथे बोझो नहीं लगा सके। अब जो 10 लाख रुपया समथिंग आणो चाहिए, हो सके 9 आ जावे, हो सके 11 भी है, आसपास एरिया में मने लागे भाई शाम तक एण कने 10 लाख रुपयो कैश पेमेंट भाई। इण कैश पेमेंट में खर्च कांई करियो है, ए इण कथा में tent, generator, generator diesel, drone camera, YouTube camera, sound व्यवस्था, रात्रि जागरण, झांकी कलाकार, पूजा पाठ की सामग्री, फल, माला, मिठाई, श्रृंगार सामग्री, ए दो भजन कलाकार, ऑर्गन, पैड, ढोलक वादक, इण भागवत कथा में प्रचार रा गाड़ी, डीजल, पंपलेट, कुंकू पत्री, बैनर, प्रचार गाड़ियां और म्हारे साथे जो चार पांच कार्यकर्ता बेने भी हमेत एने लगभग 3 लाख और 20 हजार रुपया रो एने खर्चो आयो है। 10 हजार ऊपरे भी वे सके, 10 हजार नीचे भी वे। आपरे कने जको भी आ आवंद आई है 10 लाख, 11 लाख रुपया री, ई आवंद रे मांयूं ए है जको पैसा 3 लाख, एक 3.25 लाख, एक दो निबे जो भी बैठन वो हिसाब वे, जो ए पैसा खर्च हुआ बाद में जको भी पैसा बचेला, उण पैसा रो आवण आली गोपाष्टमी तेरस या पूनम रे दिन, 3 दिन रो मुहूर्त है, थाने जिण दिन भी मोकळाई वे, उण दिन गांव रा भेळा वे और ए बचियोड़ा का पैसा है, एने नींव दे और गायां रे वास्ते शेड बणा देजो, ताकि जो सत्तो बा चार बार बाबूजी एक बूढ़ा आदमी था, गांव रा बार-बार कियो कि म्हारे गायां ही हमरे और छियां होणी चाहिए। इण गांव में सरपंच साहब, अगर ईमानदारी बात कहूं, थे बस्ती आळा सब है नी, गुलाब जामुन जैड़ा मीठा हो, लेकिन मैं अगर म्हारा दिल नूं कहूं, म्हारी आत्मा नूं कहूं, तो मैं 180वीं कथा है म्हारा जीवन री, लेकिन इण गांव जैड़ी दिलदार बहन बेटियां मातावां और इण गांव जैड़ी चरित्रवान बहन बेटियां और मातावां, इतनी चरित्रवान बहन बेटियां है। अगर मैं कोई भी बहन नूं बेटी कदे भी कोई हरकत नहीं देखी कि एनी कोई लाइन है। मैं छाती ठोकर व्यासपीठ हूं कहूं कि बहुत ही चरित्रवान, सज्जन और बहुत ही संस्कार वाली इण गांव री बेटियां, इण गांव री औरतां, बहन बेटियां, इण गौशाला ने अगर 1 करोड़ रुपया तक अगर पहुंचायो है, तो सबसे ज्यादा सहयोग आपके गांव की माताओं का, बहनों का, बेटियों का है। मैं थाने कुछ भी नहीं दे सकूं भाया, इतो ही कहूं भगवान थानी हजारी उम्र करो, परमात्मा थाने खूब देवो और थाने परमात्मा घर में अन्न है, धन है, विद्या है, लक्ष्मी है, व्यापार है, थारो खूब वंश बढ़ो, बेल बढ़ो और खूब परमात्मा थाने आनंद मंगल करो। और इन्हीं भावना के साथ में आज री जो आ कथा है, इण कथा ने विराम दूं। विराम दिया पहले आप लोगों ने एक छोटो सो निवेदन करूं, एक तो बिना प्रसादी कोई घर मत जाजो, आरती करन जाजो। दूसरी बात, फिर एक बार निवेदन करता हूं, आज शाम तो 5 बजे तक मैं यहाँ पे हूं। अगर म्हारा आदमी ने कोई ने भी आप पेमेंट दियो हो, 1 लेन 1 लाख और 5 लाख तक रो मैं जिम्मेदार हूं, जेब में राखूं 24 घंटा पेमेंट। अगर म्हारा आदमी ने दिया हो तो मैं जिम्मेदार हूं। 5 बजे मैं यहाँ निकल जाऊंगा, म्हारे गया बाद में कोई नहीं केवला कि अशोक महाराज ने पेमेंट दियो और अशोक महाराज रा आदमी पेमेंट लेगा। ये हाल नाच ही मैं थोड़ी थोड़ी हिसाब विराम थोड़ी दियो। हाल तो बचिया नाच ही आनंद ले मंगल ले। अबे आपने निवेदन आदमियां नाची ना हो रहा। और अब मैं लावो लेवां 15 मिनट रो, 15 मिनट बाद में अन जीमणा हरू करावां और 15 मिनट रो लेवां आदमी अटला अटला बस मुंडा के। साथ में निवेदन। Hello, check, hello. और मैं निवेदन करूं, व्यक्तिगत रूप से कोई अन्यथा ना लेवे, कोई नाराजगी ना लेवे, लेकिन ओ काती रो महीनो है और इण काती महीना में आप जो वो गौ माता रे वास्ते बोलिया 11, 21,000, 5,000, 10,000 बोलिया हो, बे पैसा कृपया हो सके तो आज, और कई करियो पैसा, हो सके तो आज, और आज नहीं तो काले तक आपरो वो पैसो जमा कराओ, ताकि नहीं तो ये हॉल केणो बनावे, घणो जीणा लान तो बनाई सको। ये जिना भी दो खासा 5-6 लाख रुपया बाकी भी है, तो जिना भी बाकी है, बेने हाथ जोड़ निवेदन है कि कृपया कल तक वो सब पैसा है जो जमा करवाने की कृपा करें। 3100 रुपया जो कृष्ण भगवान रो विवाह हो, गुलाब जी सुथार री तरफ हूं पनावणी रा दिया पंडित जी ने, अशोक जी दादी जी ने अलग हूं। माता की, भारत माता की। जालमड़ा की पावन धरा माथे विराजमान मेरे पिता तुल्य बुजुर्गों, माताओं, बहनों, बहादुर साथियों, आपको निवेदन है, कथा बहुत बढ़िया चली, 36 कौम रो बहुत सहयोग रियो है, जकी रोकड़ आवण हुई है, बा भगत जी सामरा है, अपन टोटल करन बताई देई, जको निर्माण वास्ते चीजां बोली है, बांरो निर्माण सुचारू रूप में चालू हो जाई। हर अमोस री जागरण रहेला, हर अमोस रो आपने लेखो जोखो बताऊंला, इण अमोस रो आप लेखो जोखो 36 कौम रा बैठ कर लीजिए। कुछ समस्या है, बहुत समस्या नहीं, हमारी अपन अगले 36 कौम रा मिनख बैठ मेड़ लिया। इण गौशाला वास्ते, गायां वास्ते कोई तरह री आगे लारली बात की नहीं होचनी। गायां रो आपो भलो करो, आपरो राम जी भलो करे। आज आ सरपंच री म्हारी देन है जी, 36 कौम री मिनखां री है। सुखदेव जी सुथार डॉक्टर साहब री सलाह है। डॉक्टर साहब रे कहणे में हम और मैं तो बिल्कुल मना कर दी, नहीं जाणा। सुखदेव जी कहे, थारो जवाबदार मैं हूँ, करोड़ रुपया लाग नो हार जाए तो हक मैं देऊँ। सुखदेव जी रे कहणे हम बहुत ही गायों रो, 4 साल री गायों बड़ी सेवा हुई है। मैं गौशाला में कोई सचिव नहीं हूँ कि अध्यक्ष नहीं हूँ, म्हारो कोई तरह रो कठे गौशाला में आधार कार्ड नहीं है, नाम नहीं है। तन मन और धन हूं है जकी म्हारी सहायता करूं, सुबह 2 घंटा हूं गाय री सेवा करूं। तो 36 कौम रा मिनखों ने हाथ जोड़ निवेदन है, टेम मिले जितनी 1 मिनट 2 मिनट गाय री सेवा करजे, थारी भगवान सेवा करे। आने वाली 5 साल वास्ते कोई तरह भेदभाव नहीं वेला, विकास में कोई कमी नहीं छोड़ला। हगळे मिनख खावे खावे मिलन म्हारो सेवा करजे। सरकार गोडों हाथ पकड़न काम कराए लाऊं, पंचायत बणे उण टेम मिनख हाथ ज्ञान बणायो। अशोक जी रो हाथ पकड़न साइन करो, उन्हें जवाबदारी है। बद्री जी बैठा है, राजन चौधरी बैठो है। पबजी डारो बैठा, पबजी हाथे यान पबजी आज भी कह कठे भी काम है तो अजीज हाथे। म्हारो पूरो सहयोग राखजे गांव, कोई कमी नी रहेला। 16 तारीख को नरेगा हारू वेला। हर आदमी री कोशिश आ ई है, साल रे मां 100-100 हाजरी भरावाला, चाहे घर में दो बहन भरावाला। जिणो श्रमिक कार्ड बनला, उणी 55,000 रुपया बेटी री ब्याव रे मांय सरकार सहायता देला। तो कोई छोटी मोटी बात वास्ते म्हारो नाम आयो कोई नी, फलाणे रो आयो कोई नी, उण चीज रो मनमुटाव मत राखजे। 100-100 हाजरी पूरी भराऊंला, चाहे बीडीओ झगड़ा करना पड़े, अठे बीडीओ नी मान तो बाड़मेर ठेकाई देऊं, अठे रुकण दूं, पूरो स्टाफ भी झटका ले म्हारा के। ठीक है, दिक्कत भी आई, थोड़ी अगर समस्या आई, उणी मैं कलेक्टर कोर्ट जान खड़ो होगो, संडे हो, कलेक्टर कह्यो दरवाजो खुले कोनी, दरवाजो खोलायो, और कलेक्टर ने रोकियो अठे आवणे, मैं के बिल्कुल रुकणो पड़ी, गांव री कथा है। आ कथा बहुत तगड़ी चल गई है, आगे कोई समस्या नी आवे, नरेगा हूं ले, निर्माण हूं ले, काम हूं, कोई भी काम री समस्या नी आवे। गवाड़ रे मांय 36 कौम रा मिनखों ने पूछ परो आपरो विकास कराओ। हाँ, आपरो पड़ोसी गांव है गोदाऊ, कदे ही आगी पाछी कोई तरह की चूं चूं मैं मैं नी करे। अने नकल देख परा ने एक 36 कौम रा मिनख दोनों गांव रा हाथे रहीजे, काम री कोई कमी नी होवे, काम बताईजे। हाथे ले जाऊं, जयपुर तो ले जाणा पड़े, थाने ले जाऊं। कई बार पंचायत में मिनख हाथे हालिया, हर काम हालिया, हर चीज वास्ते हालिया, फिर कलेक्टर वास्ते पांच आदमी हाथे हालिया, कोने ठाई है। काम री कठी समस्या नी आवे। आधी रात रो भी फोन कर दीजे, थारे वास्ते गर्दन भी कट तो म्हारी कटी, थारी किने नी कटे। गोली भी चले तो म्हारे सीने में चले, थारे किने नी चले। आधी रात में थारे वास्ते तैयार हूँ, जड़ो हाजिर हूँ। 5 साल वास्ते थारी पूरी तन और मन सेवा करूँ। 36 कौम रे मिनखां री। जय हिंद। धन्यवाद सरपंच साहब, बहुत बहुत। से लगातार पंडित अशोक जी दादी जी ने जो 4.5 घंटे तक भागवत कथा ज्ञान यज्ञ का जो अमृतपान आप लोगों को करवाया है, मैं चाहता हूं पंडित जी अशोक जी दादी जी के लिए एक बार दोनों हाथ उठा करके और खूब जोरदार तालियों से स्वागत पंडित अशोक जी दादी जी का। सरपंच साहब, आपरो सहयोग वैसे कम नी रियो। देखो, सरकारी काटो आप 7 लाख लाया तो भी थारा प्रयास बिना नी आता। और थारी तरफ पर्सनल रूप हूं आप लोग, आप एक बड़ो होद भी दियो हो, तो वो कोई होद बातों बणे कोनी। जनता रो सहयोग। तो आवा पे थोड़ो सो आनंद लेला। ओ मुरली, ओ मुरली प्रेम री बजाई रे नंदलाला, बंसी प्रेम री बजाई रे नंदलाला। ओ नंदलाला री फेरू माला, ओ नंदलाला रे गोपाल लाला। ओ मुरली, ओ बंसी, ओ मुरली प्रेम री बजाई रे नंदलाला। मुरली प्रेम री बजाई रे नंदलाला। बोलिए कृष्ण भगवान की। मुरली री आवाज में तो पणघट ऊपर सुणी थी। मुरली री आवाज में तो पणघट ऊपर सुणी थी। मुरली री आवाज में तो पणघट ऊपर सुणी थी। मुरली री आवाज में तो पणघट ऊपर सुणी। ओ गागरी, ओ मटको, ओ मटको कुआ पे छुड़ी आई रे नंदलाला। ये नंदलाला रे गोपाल लाला। ओ नंदलाला, ओ गोपाल लाला। ओ मुरली, बंसी, ओ मुरली प्रेम री बजाई रे नंदलाला। मुरली प्रेम री बजाई रे नंदलाला। और देखो, आ मांगीलाल जी री बेटी बाई माया, जको राते धूप लेके बोली, देखो, आ ट्यूबलाइट लेन आयगी कि महाराज, हाथों हाथ प्रैक्टिकल दान है। देखो, आ मांगीलाल जी भाई माया री तरफ ट्यूबलाइट दान। जोरदार ताली साथ स्वागत है। धन्यवाद। क्या बात है, धन्यवाद है। आहा। बोलिए, बोलिए, कृष्ण भगवान की। मुरली री आवाज ने तो बागां मांय सुणी थी। आवाज ने तो बागां में सुणी। मुरली री आवाज ने तो बागां मांय सुणी थी। ओ फुलड़ा, ओ फुलड़ा, ओ फुलड़ा तोड़ती छोरी आई रे नंदलाला। नंदलाला रे गोपाल लाला। ओ बंसी, ओ मुरली, मुरली प्रेम री बजाई रे नंदलाला। मुरली री आवाज ने तो गंवारे ने सुणी थी। आवाज ने तो गंवारे ने सुणी थी। ओ, आवाज ने तो गंवारे ने सुणी। मुरली री आवाज ने तो गंवारे ने सुणी थी। ओ गायां, गायां, गायां दूवती छोरी आई रे नंदलाला। गायां दूवती छोरी आई रे नंदलाला। नंदलाला रे गोपाल लाला। बोलो ठाकुर जी महाराज की। भगवान हरिहर के बच्चे सब बेटा। और माता बहना निवेदन है, आरती कर दी हूँ, बस खड़ा नहीं मैंने। रुक जाओ, अठे ही रुक जाओ और आरती कर लो, जाओ बड़ा। देखो सा, आरती थाली चलो। बाबा तेरी आरती, कन्हैया तेरी आरती, सारा संसार कर जोर के। सिर पर तो हरा मुकुट विराजे, सिर पर तो हरा मुकुट विराजे, गले वैजयंती माला साजे, गले वैजयंती माला साजे, और फुलहनी के हार करेगा कर जोड़ के, और फुलहनी के हार करेगा कर जोड़ के। बाबा तेरी आरती, कन्हैया तेरी आरती, सारा संसार करेगा कर जोड़ के। दीन दुखी में दुखिया भारी, दीन दुखी हैं, कृपया मंच पे पधारें रामपाल जी जाखड़। कैश पेमेंट आयो है 20-25 हजार रुपया, हाल बाकी यानी 1.25 लाख और 20-25 हजार चारो करीब 1.5 लाख रुपया री इनकम आपणे गौ माता रे वास्ते होम में लगी है, जिनमें चारो 20-25 हजार करो। जहांगीर साहब, आप कृपया मंच पे आवे, आप कुछ दो शब्द आप अपने जहांगीर। जय हो। मैं आप सभी भाई बहनों को यह आश्वासन देना चाहता हूँ कि इस गौशाला के लिए हमारे सुथार समाज झालमरिया की तरफ से कभी भी जरूरत होगी, हम जैसे हैं वैसे तैयार हैं। और हमारी संस्था भी गायों के लिए सेवा करती है, गायों के लिए जो भी हमारी तरफ से बनेगा, हम कभी मना नहीं करेंगे, हमारे जैसे से बन सकी जैसी सेवा करेंगे। ये मैं आपको आश्वासन देता हूँ। बहुत बहुत धन्यवाद। मैं आप लोगों ने बताना चाहूंगा कि आज जो संस्था इण गांव री ऐसा विश्वकर्मा पंचायत है, जोधपुर में जो जांगिड़ समाज है, विश्वकर्मा पंचायत है, बेनी तरफूं मैं आज निवेदन करियो भाई, एक बार हमारे बीरामी गौशाला की तरफ से भी आपका स्वागत करता हूँ। और मैं आपसे एक चीज और कहना चाहता हूँ कि जिस गांव में हम गौशाला बना रहे हैं, हमारे से समर्थ हुआ, हमने किया, हमने कुछ नहीं किया, ये गऊ ने कराया है, ठीक है ना? और आगे भी हम कुछ करेंगे। ठीक सर, धन्यवाद सभी को, बहुत बहुत। व्यवस्था और इनकी बहुत बढ़िया रही, अच्छा रहा और हम इनको बहुत बहुत धन्य और महाराज जी को बहुत बहुत। देखो सर, बस धन्यवाद है। थारा गांव में तो झालां पड़ी है, गांव में कहणो चांद माथे भाटो फेंकणो है, फिर भी आपरे कोई भी आसपास गांव में कोई गरीब आदमी है जिणी बच्ची री शादी नी वेती वेवे और उणने दो पैसा री तकलीफ आती वे, तो अशोक महाराज ने याद करजो, ई टीम ने याद करजो। बेने बच्ची रो दायजो लाई, बारात बुलाई, परणाई, हीका दे, दायजो दे और उण बच्ची ने विदा कर देवां। खर्चो सब म्हे लगावां, थाने कोई चिंता करणी जरूरत नहीं। कोई भी ऐसा परिवार हो, कोई बहन बेटी हो, कभी भी कोई, और माने जाति समाज को कोई लेना देना नहीं, धर्म से लेना देना है मुझे। मैं हिंदूवादी आदमी हूँ। हैं? हाँ, माता पिता ने सिर्फ हामी बैठ चौड़िया लेणी है, थाने फ्री लावण री जरूरत कोनी है, थे तो हामी बैठ जाजो। और मन री काढ आ जाओ, थे कह देजो, मारे भाई रे ओ कर दो। भाई, टेव तो मानो बणे कोनी, मांगण लेवणी। हाँ। क्या आप नहीं चाहते हैं कि बार बार आए महाराज जी? अगर आप चाहते हैं कि ये महाराज जी बार बार आए, तो उठाइए दोनों हाथ और मीठी मीठी तालियों से, और जिनको नृत्य करना है वो अपने स्थान पे करें। बोलो सतगुरु दयाल की। एक बार, 12 बार, अरे 100-100 बार। एक बार आईजो दयालु, 12 बार आईजो। एक बार आईजो गुरु सा, 12 बार आईजो। दिन गुरु सा म्हारा गाँव में जी, हो जी। सतगुरु म्हारा, सतगुरु म्हारा फुलड़ा रे, सतगुरु म्हारा फुलड़ा। सतगुरु म्हारा फुलड़ा, वो दाता म्हारा फुलड़ा। ओ सतगुरु म्हारा फुलड़ा रे, दयालु म्हारा फुलड़ा। सतगुरु म्हारा फुलड़ा रे, दाता म्हारा फुलड़ा। कोई फुलड़ा मांयली वासना वो जी। हो, हो, हो। क्या बात है? आहा। आहो। सतगुरु म्हारी गंगा रे, सतगुरु म्हारी गंगा। सतगुरु म्हारी गंगा रे, सतगुरु म्हारी गंगा। अरे सतगुरु म्हारी गंगा रे, सतगुरु म्हारी गंगा। अरे सतगुरु म्हारी गंगा रे, सतगुरु म्हारी गंगा। कोई गंगा मांयली गोमती। अरे एक बार आईजो, सतगुरु 12 बार आईजो। एक बार आईजो, लाला 12 बार आईजो। सतगुरु सा, सतगुरु सा, सतगुरु सा म्हारे देश में। सतगुरु म्हारी, अरे सतगुरु म्हारी माळा रे, गुरुवर म्हारी माळा। सतगुरु म्हारी माळा, ओ सतगुरु म्हारी माळा। अरे सतगुरु म्हारी माळा रे, सतगुरु म्हारी माळा। अरे सतगुरु म्हारी माळा, ओ सतगुरु म्हारी। भैया, हो गया रे जी। हूँ आपरे इण कार्यक्रम ने पूरा ने यूट्यूब माथे चाढ़ दियो। आज और आज 50 साल बाद में कदई झाला मलिया नांव लिख लीजो। रबड़ बिना पकड़ भी। हेलो। अरुण जी, मोड़ी जाओ, मोड़ी। हाँ, बोलो। अच्छा है। एक जणो 200 कर लो, एक जणो 100 कर लो, एक जणो यूं कर लो। ठीक है। महेंद्र। ए, धर्म में कोनी बोले नी, आराम करो। थोड़ा, थोड़ा सीधा हो जाओ, थोड़ा सीधा हो जाओ, सीधा। सीधा हो जाओ, नहीं। ना तो।